अस्सलाम वालेकुम नाजरीन, समन बलुक नो अख शुमार हेत तुंदिस खदमतस मज हाजिर। इम्तिहान लफ्जुक माना छु जांच पड़ताल करुन। यह सो अख अमल यम सद अकिस शख्स सुंद इल्म, हुनर, जिस्मानी फिटनेस या बाकी चीज़न हिंस काबिलियत हिंस पैमाइश करने यी। निसाबी तालीम हिंदिस हल्के अमलस मन छु इम्तिहान तालिब इल्म संज इल्मी काबिलियत हुन तहरीरी या तकरीरी जांच करनच अख अमल। तो यह अक्सर निसाबी करिकुलम ख़त्म करने पत स्कूल, कॉलेज या यूनिवर्सिटी हिंद तरफ मुकर्रर करित बाज़ाब्त हेने यवान। तो अमी सच अकिस बच ये समझ यवान कि बचन क्या लोब अथ वरियस अंदर। नाजरीन, इस पे सारनी पाई कि कोविड-19 सत गो हर अख शोबा जात मुतासिर, तो तद गई सन तालीम ते मुतासिर। वनकस छु सु वक्त यम विज बचन इम्तिहान हेन यवान, तो वारिहन बचन द्राय डेट शीट, तम एग्जाम तैयारी करान, तो कह बच्चे वन अथ तजजुबस मज कि एग्जाम गछा कि ना। यह खाली बच्चे यो तजजुबस मज कह बल्कि सन वालिदैन त अत तजजुबस मज कि सान बच्चन छा एग्जाम न छा एग्जाम गछुन गछा या ना गछुन। नाजरीन, आज करो अथ मौजूस पे कत, तो मौजूस मज कत करने बापत पन्निस स्टूडियोस मज दावत दित्मज जावेद किरमनी सा यम बहसत वालिदैन योर आमत। अम अलाव रिसर्च ऑफिसर महकमा तालीमस मज, तो ब्याक मेहमान यम आसमा बशीर जी यम एजुकेशनिस्ट टीचर वस्ताद सन फरइज अंजाम दिवान। तह दशवनी हन खैर मकदम इस्तकबाल सनिस प्रोग्राम। सर गोड़ यसो तह निश जान कि बचन एग्जाम अमुक क्या माना। शुक्रिया मारिफा जी। गोड़ करो शुक्रिया दूरदर्शनस के अकिस अहम तो हिसास मौजूस पे योर इन दावत जन प्रथ कंस पेरेंट सुन बड़ कंसर्न कि इम्तिहान गछा न गछा कर गछ कित पट गछ शोब्या न शोब्या, मगर यम बड़ मसल वनकस प्रथ कंस पेरेंटस दिमागस मज गर्दिश करान। युतान तुहद गोडनुक सवालुक ताल्लुक कि इम्तिहान क्या गो, इम्तिहान क्या जरूरत। वो माहरीन तालीमो अख चीज़ तय कोर्मुत कि प्रथ कह बच्चु हेचा गरस मज हेच, नेबर हेच, बादरस मज हेच, स्कूलस मज हेच, मगर अम सज लर्निंग यह कचा ट्रैकस पे, यह कूता एज ग्रुप हिसाब सूटेबल गसा कि अम सज लाइन यह प्रॉपर एज हिसाब पन्ने वंस हिसाब यह बराबर मकदारस पे अम सज लर्निंग कैसा हेचमुत। यह जांचने खतर हमेशा अख सिस्टम आमुत बनाने यथ इम्तिहानात वन। अत मे जो चीज़ आ गई एक्चुअल लर्निंग क्या बच्चा क्या जानता है, अमिस क्या पता। दोम कत गई कि रिक्वायर्ड लर्निंग क्या अमिस क्या गस पता यानी अगर यह 8th क्लास मज क्या गस पता अत बाज़ाब्त जांच करनुक अख सिलसिला अख अमल अख। चूंकि प्रथ कह फितरतन वन बहुत काबिल मे सारी पता दुनिया, मगर यह कुस वन। यह अकिस सोसाइटी मज रोजान, यह अकिस माहौलस मज रोजान, यह गस बहसित सोसाइटी मज जज गन कि यह कत अम सज लेवल कत, या अगर यम 10 वरी या 5 वरी या 6 वरी स्कूलस मज दित, यह ट्रैकस पे, यह फ्रूटफुल, यह पकान पन्ने लाइन पे, तम खतर इम्तिहानात। तो इसलिए इम्तिहान रोदमुत हमेशा अख अहम कंपोनेंट सान तलीमी निज़ामुक तो वनकस त। तो गई अख कत। दोम कत गई कि बहसित पेरेंट क्या बह सोचान, मे क्या पज सोचुन। वो तो मे बच्चे गर, बह वोथुस बस नारान ड्यूटी, बज़ाहिर किताब पे यह पारान, मगर मे कुस वन कि अम सुन पारन सक्सेसफुल, यह पारान रिक्वायर्ड कि अमिस जरूरत। अम खतर बहरहाल कंसर्न अख कि अमिस गछ चक गसन वरियस मज 1 लट या गछ 6 रतन मज 1 लट चक गसन। यम खतर सिस्टम अख सरकारन थोमुत, गवर्नमेंटन थोमुत प्रथ कुन तलीमी निज़ामस मज दुनिया किस कि अमिस गछ इम्तिहान गसन, अमिस गछ 6 रतन मज गसन या वरियस मज गसन, यथ वन सेमेस्टर बेस्ड या टर्म बेस्ड या एनुअल बेस्ड एग्जाम गसन। तो बहसित पेरेंट मोन हमेशा कंसर्न या प्रथ कंस पेरेंट सुंद कि मे गस वहर नन कि मोन बच्चा कुन लेवल पे वोतमुत, अमिस प्रोग्रेस, अमिस पे अगर यूत इन्वेस्टमेंट करान यह कुन हदस तान वो सक्सेसफुल अत मज कि न कि मे पे ट्रैक वुन या बदल कह या अमिस के इन्फोर्समेंट दिन या मजीद अमिस के
ट्यूशनिंग वगैरह या तमे आई कह कोशिश करें तो अम मूजूब इम्तिहान वारिया ज़रूरी तो इम्तिहान खतर तो बहरहाल क्लियर पिक्चर ब्रोह कन कि सोन बच कत बिल्कुल सही मैम तह नश यो जानन यम जन ऑफलाइन एग्जाम गछान अमुक माना क्या छु ऑफलाइन एग्जाम हेको तथ इम्तिहानस वनित उस बच्चन हेवान मतलब यह है कि कंप्यूटर बेस्ड तो यह है कि सो ट्रेडिशनल या हैबिचुअल एग्जाम यथ वनान गड पे वोत दिवान मतलब बीइंग अ टीचर यम विज बह स्टूडेंट तम विज मे दित तम ऑफलाइन एग्जाम तो अत मन सुई ट्रेडिशनल वे क्वेश्चन पेपर सेट कर आंसर शीट बच्चन दिन तिहंज इवेलुएशन कर ऑन द बेसिस ऑफ दैट तो अत ऑफलाइन एग्जामस मज हेको यह है कि डिस्क्रिप्टिव यह है कि ऑब्जेक्टिव MCQs अत मज डिफरेंट वेराइटीज ऑफ क्वेश्चंस यम सह मानियो तुम टूल ऑफलाइन एग्जामिनेशन यह टूल यम सह बच्चे हेकोन इवेलुएट कर हेको जानित कि अमिस कत हदस तान कूता काबिल अमिस अगर कंटेंट दुत क्या टॉपिक दुत अम कत हदस तान हो कि अंडरस्टैंड करित या कत हदस तान अमु ग्रास्प कोर्मुत यह टॉपिक तो ऑफलाइन एग्जाम अत डिफरेंट कैटेगरीज ऑफलाइन एग्जाम हेको थ्रू कंप्यूटर तहत हेको पेपर सेट करित तो थ्रू हेको कंप्यूटरस मज पेपर सेट कर तो बच्चन हेको थ्रू डिफरेंट लिंक्स हेको यम सूजित क्वेश्चन पेपर यम तम आंसर करान अत मन चीज कि अत इंटरनेट जरूरत पेवान कह ऑनलाइन एग्जामस मन पेवान जरूरत अत मन हेको अत जरूरी इंटरनेट जरूरत यह ज़्यादातर फार फ्लंग एरियान मज कंडक्ट करने ये ऑनलाइन एग्जामिनेशन ऑफलाइन एग्जामिनेशन सॉरी तो अत वजह कि क्या फार फ्लंग एरियान मज दूर दराज इलाकन मज इंटरनेट फैसिलिटी या तीजा एक्सेस इंटरनेट तत हेकान ऑफलाइन एग्जाम हेत तो मेन यह कि ऑफलाइन तुम हेको अत यह वन कि यह ट्रेडिशनल वे युस गड पे वोत दिवान यथ मज टीचर्स सुपरवाइजर्स सुपरवाइज करान बच्चन रोल नंबर दिन पे तिमन सीटिंग अरेंजमेंट एंड ऑल दैट यह ऑफलाइन सर तह नश यो जानन ऑनलाइन एग्जाम अगर ऑनलाइन एग्जाम कत करान अक्सर बच्चन यह कि मे हसा वात क्वेश्चन पेपर मे सह ऑफलाइन करुन अम पे मे तथ फोटोग्राफ तुलन सह मे सोजुन यह ऑनलाइन एग्जाम के जुमरस मज ऑनलाइन बेसिकली ये कि सोजन नेट थ्रू सोजन या इत सोजन कह डॉक्यूमेंट घर पे फिल कर ऑनलाइन मज मगर मसल कि ऑनलाइन फ्रूटफुल अमुक कह मकसद ऑनलाइन सह बच एसेस यह सारे बोड़ सवाल वनस पेरेंटन सारे बोड़ कंसर्न कि ऑनलाइन मुनासिब वो ऑनलाइन ड्रॉबैक्स तम चीज़ यम वनो कि क्लियरली कि बच नसा एसेस गसान बच चेक गसान कह गच कत गई कि ऑनलाइन सह क्रेडिबिलिटी कह ऑफलाइनस बिल्कुल यम सात ऑनलाइन पेपर वोत घर थ्रू नेट वोत या इत वो हार्ड कापी कहीं चेक करनस किताब पे क्या तारा बेन बई मदद करा पेरेंट करा मदद यह कत गो चेक बचस यह बचस चेक गसान दम कत गई गई गोडनिच कि अत क्रेडिबिलिटी सह कह क्रेडिबिलिटी एग्जामस दम गो कि बच सिर्फ अम सुंद टेक्स्ट योत एवालुएट कर कह यह अम क्या लिख यूत योत एवालुएट कर बच फिजिकली सोरे एवालुएट गसान स्कूलस मज माहिरीन तालीम तिहुंद ताल्लुक अम सुंद वथुन बिहुन अम सुंद पकुन अम सुंद एटीट्यूड अम सुंद कथ करनुक तरीक यम सारी चीज स्कूलस मज एवालुएट गसान यम हेकन ऑनलाइन एवालुएट गसित कहें यह अत बोड़ बार ड्रॉबैक ब्या ड्रॉबैक अत कि लैक ऑफ इंटरेक्शन वर्बल कह कम्युनिकेशन बच्चस सत नो डाउट सह फोनस पे कर अगर फोनस पे गसन तम तकाज पूर यम सात बच ब्रो कन क्वेश्चन सह टीचर वन क्वेश्चन सह दी जवाब वापस यह हेक अत काउंटर कर डिस्कशन गस मुबाहिस गस बाकी चीज गस यह ऑनलाइन मुमकिन कह तुम पता कि ब्या मसल 2G तो इंटरनेट रोजान डिस्टर्ब वगैरह जूम क्लासेस चलान या वेबिनार वगैरह क्लासेस चलान ऑलमोस्ट इंटरनेट वजह
کنیکٹِوٹی کمزور چھُ اَمہِ سۭتۍ چھِ روزان تِم ڈِسٹٲرٕب أسۍ چھِنہٕ ہٮ۪کان تِم پٔرپٕز فِل کٔرِتھ یِم گژھٕنۍ گٔژھۍ تہٕ یہِ چھِ اَتھ ساروی کھۄتہٕ بوٚڑ ڈرٛا بیک أسۍ چھِنہٕ ہٮ۪کان بَچہِ اِویلویٹ کٔرِتھ کینٛہہ بَچہِ گژھان چھُ پرٛاپَرلی اِویلویٹ ییٚمہِ ساتہٕ سُہ فِزِکٔلی سکوٗلَس منٛز گژھِ سُہ بیٚہہِ سُہ 10 بَچَن سۭتۍ بیٚہہِ وٕچھِو تُہۍ بیٛاکھ چیٖز چھُ اَتھ منٛز ساروی کھۄتہٕ بوٚڑ ڈرٛا بیک یہِ کہِ سکوٗل کیٛازِ چھِ أسۍ بَچہِ سوزان آزٕ پرٛٮ۪تھ کٲنٛسہِ گَرَس منٛز نالیج چھِ آزٕ نٮ۪ٹَس پٮ۪ٹھ نالیج چھِ آزٕ سڑکہِ پٮ۪ٹھ نالیج چھِ آزٕ ٹی وی یَس پٮ۪ٹھ نالیج چھِ بَچہِ کیٛازِ چھِنہٕ أسۍ سکوٗل سوزان یِمو یوٗرپی کَنٹرٛیٖزو یا یِمو باقٕیو مُلکو واریاہ ترقی کٔر تَتہِ کیٛازِ چھُ سکوٗل وٕنہِ تہِ چَلان تَتہِ چھُنہ پرٛٮ۪تھ کانٛہہ چیٖز تَتہِ چھُنہ 5G تہِ چَلان تَتہِ کیٛازِ چھُ سکوٗل چَلان سکوٗلَس چھُ آسان پَنُن ویلیوٗ اَکھ سکوٗلَس چھُ ویلیوٗ یہِ کیٛاہ نہٕ بَچہِ کلاسَس منٛز ہیٚچھِ ٹٮ۪کٕسٹ کِتابہِ پٮ۪ٹھ بُکہِ پٮ۪ٹھ ہیٚچھِ تہِ چھُ ہیٚچھان بَچہِ پنٛنٮ۪ن دوستَن سۭتۍ اِنٹرٛیکشَنَس سۭتۍ کیٛازِ أسۍ ہٮ۪کو نہٕ آیسولیشنَس منٛز زِندٕ روٗزِتھ کِہیٖنۍ أسۍ چھُ اِنسان چھُ اَکھ ہیوٗمَن أمِس چھُ بہرحال کہِ یہِ ہیٚکہِ نہٕ اِنفرٲدیت حِساب پنٛنہِ زِندٕ روٗزِتھ کِہیٖنۍ أمِس چھُ ہمسایہِ سٕنٛز ضوٚرَتھ أمِس چھُ پنٛنہِ ماحولٕچ ضوٚرَتھ أمِس چھُ پنٛنہِ علاقٕچ ضوٚرَتھ پرٛٮ۪تھ کانٛہہ چھُ أمِس ایجوکیشَن دِوان خاص کر یُس یہِ نیشنَل کٔرِکوٗلَم فرٛیم ؤرٕک 2005 چھُ تَتھ منٛز چھُ کٕلیَر کہِ تمام دُنیا ہسا چھِ أمۍ سٕنٛز کِتاب یہِ مہ سا تھٲیِن ٹٮ۪کسٹَس تانۍ محدوٗد کِہیٖنۍ یہِ مہ سا تھٲیِن ٹیٖچرَسٕے تانۍ محدوٗد سورُے دُنیا یہِ چھُ نٮ۪بر نیران یہِ چھُ سڑکہِ پَکان یہِ چھُ گاڑِ کھسان یہِ چھُ کَنڈَکٹَرَس پونٛسہٕ دِوان پَتہٕ چھُس واپَس رَٹان أمِس چھِنہ ایجوکیشَن گژھان مےٚ کۭژاہ چھِ کِراے مےٚ کوٗتاہ چھُ واپَس رَٹُن یہِ چھِ سٲرٕے أمِس ایجوکیشَن گژھان اگر أسۍ یہِ محدوٗد تھاوون کُنہِ لیولہِ تانۍ کُنہِ جایہِ تانۍ أسۍ دَپو ژٕ بیٚہہ گَرِ ژےٚ ہٮ۪موے آنلاین ایٚگزام یہِ چھُنہٕ ایجوکیشَن ایجوکیشنُک پٔرپَز چھُنہٕ گژھان یہِ پوٗرٕ کینٛہہ ایجوکیشنُک پٔرپَز گژھِ پوٗرٕ تیٚلہِ ییٚلہِ أمۍ سٕنٛز آل راوُنٛڈ ڈیولَپمٮ۪نٛٹ گژھِ ییٚمہِ ساتہٕ یہِ تمام ماحول فیس کَرِ ییٚمہِ ساتہٕ یہِ پنٛنِس دوستہٕ سٕنٛز ایٚکٕسپیٖریَنٕس وٕچھِ ییٚمہِ ساتہٕ یہِ وٕچھِ کہِ یہِ کِتھ پٲٹھۍ ووت یَتھ لیولہِ پٮ۪ٹھ یا أمِس کِتھ پٲٹھۍ گوٚو یہِ سوال بہتر پٲٹھۍ اَنڈَرسٹینٛڈ مےٚ کیٛازِ چھُنہٕ یہِ گژھان یہِ چھُ ٹٮ۪کنیٖکٕس ہیٚچھان یہِ چھُ تمام چیٖز یُس تہِ أمِس سوسایٹی منٛز یہِ کینٛژھا یہِ فیس کَران چھُ دٔچھِنۍ کھووُر یہِ چھِ أمۍ سٕنٛز سٲرٕے ایجوکیشَن فِل کَران یِتھَے پٲٹھۍ چھِ ایٚگزامنیشَن تہِ یِتھَے پٲٹھۍ چھِ اِویلویشَن تہِ اِویلویشنُک پٔرپَز چھُ تیٚلہِ ییٚلہِ یہِ کُنہِ جایہِ اِویلویشنَس منٛز بیٚہہِ اِویلویشَن گژھِ نہٕ آنلاین اَوٕ چھُ مجبوٗری ٲس وبا پھٲلیو باقٕے چیٖز گٔے سکوٗل ہیٚکہِ نہٕ یَلہٕ گٔژھِتھ کینٛہہ سۄ ٲس رِسٕک تَمہِ وقتہٕ مگر چوٗنٛکہِ وۄنۍ گٔے چیٖز یَلہٕ بہٕ پیرَنٛٹ چھُس بہٕ وَنان کہِ اَسہِ پَزِ بہٕ سوسایٹی سونٛچُن یِم تہِ اَسہِ سٹیک ہولڈٲرٕس چھِ پرٛٮ۪تھ کٲنٛسہِ یہِ سونٛچُن کہِ اگر أسۍ ڈِسٹَنسَس سوشَل ڈِسٹَنسَس منٛز تمام چیٖز لوٚت کھولان چھُ اَسہِ چھُ IPL چَلان آز باقٕے گیمہٕ چَلان مذہبی عبادت گاہ چھِ یَلہٕ گژھان اَسہِ پَزِ ایٚگزامنیشنَس منٛز مُتعلِق تہِ وِو اَتھ پَنُن تھاوُن کہِ نہ اَسہِ پَزِ بہرحال ایٚگزامنیشنَس منٛز پَنُن بَچہِ تیار کَرُن سُہ روزِ تَتہِ تِکیٛازِ آنلاین چھُنہٕ ایٚگزامنیشَن کینٛہہ یہِ چھُ جسٹ خانہ پوٗری بِلکُل صحیح میم بحثیتہِ اکھ ایجوکیشنٕچ أسۍ چھِ وٕچھان کہِ واریاہو سکوٗلو کیٛاہ کوٚر تِمو دِتۍ ایسیسمنٹ پیپٲرٕس گرٕ بَچن تِمن دِتِکھ کرنہٕ خٲطرٕ تۄہہِ کَتھ حدس تام باسان یہِ گوٚو صحیح یا تِمو کوٚر سُہ ایٖماندٲری سان کٔر تِمو تِم پیپٲرٕس میم گۄڈٕ وَنو بہٕ تۄہہِ اکھ کَتھ ایٚگزامِنیشن چھُ سُہ پروسیس یَتھ منٛز أسۍ بَچہِ سٕنٛز قٲبلیت زانو بِلکُل تہٕ سۄ قٲبلیت گٔژھ اَسہِ بِلکُل ایٖمانداری سان پاے لَگٕنۍ کہِ بَچہِ کوٗتاہ أمۍ کوٗتاہ چھُ نالیج گین کٔرمٕژ مےٚ چھُ باسان یُس یہِ گوٚو لاسٹ یِمن رٮ۪تن منٛز یہِ ایسیسمینٹ گرٕ سوزُن اِویلویشن خٲطرٕ بَچس گرٕ کوسچن پیپر سوزُن پَتہٕ تِم ایسیسمینٹ سالو کٔرِتھ پَتہٕ ٹیٖچرس واپس تھروٗ وٹسپ یا سکوٗل پیرنٹس ٲسۍ سکوٗل گژھان بَچن یِم ایسیسمینٹ ہٮ۪تھ مےٚ چھُ باسان کُنہِ حدس تام چھِ اَتھ تہِ ڈرا بیکٕس بہٕ وَنو تۄہہِ کیازِ سکوٗلَس منٛز چھِ بَچہِ ایٖمانداری سان کران پیپر کیازِ تٔمِس چھُ سُہ تھرٛیٹ آسان مےٚ حظ چھُ ٹیٖچر مےٚ حظ چھُ وۄستاد برونٛٹھ کَنٮ۪تھ بہٕ نہ ہٮ۪کہٕ نہٕ مےٚ حظ چھُ اِمپریشن الگ کلاسس منٛز سکوٗلس منٛز ٹیٖچر سُنٛد اِمپریشن ٹیٖچر سُنٛد سُہ خوف چھُ آسان الگ بیٚیہِ چھُ آسان تُہۍ کٔرِو ایگری یا مہ کٔرِو بٹ ایٚگزامِنیشن یُس چھُ اَمہِ سۭتۍ چھُ بَچس قۄدرٔتی سُہ تھرٛیٹ آسان اکھ سُہ خوف آسان کہِ مےٚ حظ چھُ ایٚگزامِنیشنس منٛز مےٚ حظ چھُ اگرے بہٕ غلط کینٛہہ کرٕ اَنفِیر مین کرٕ مےٚ رَٹن مگر یُس یہِ گرن منٛز آو یہِ ایسیسمینٹ پرووایڈ کرنہٕ بَچن کہِ نہ سا وۄنۍ کٔرِو تُہۍ گرِ کُنہِ حدس تام چھُ مطلب بیٖنگ اَ پیرنٹ چھس بہٕ تہِ وَنان کہِ کُنہِ وِزِ چھِ اَسہِ گژھان پیرنٹسس لالٕچ نہ میون بَچہٕ نہ گوٚژھ نہٕ پَتھ روزُن یا أمِس حظ چھِ یا گوٚژھ کم سے کم 90s منٛز پٔرسنٹیج یِنۍ أمِس تہٕ أسۍ کیاہ چھِ تَتنَس کران اگر اَسہِ بَچس پاے چھِ اَسہِ چھِ پاے کیازِ ٹیٖچرس پیرنٹس چھِ پاے آسان مےٚ بَچہِ
کَتھ لیولہِ تام چھِ أمِس نالیج کیٛازِ أمِس چھُنہ آسان أمِس سۭتۍ ٹایم دیُتمُت یہِ کیٛاہ چھُ کَران پیرَنٹٕس مٔنٛزۍ مطلب کینٛہہ چھِ پیرَنٹٕس تہِ آسان تِم چھِ دَپان نہ تِم چھِ تھوڑا خۄد غرضی لاگان تِم کیٛاہ چھِ کَران یُس نہٕ بَچَس کوسچن تَگہِ تَتِنَس چھِ پیرَنٹٕس تہِ آسان اِنوالو تِم اگر تَتِنَس تھوڑا آنیسٹی ہاوان دَپان کہِ نہ یوٗتاہ توٚگوٕ تہٕ بَس مگر یَپٲرۍ کِنۍ چھِ اَسہِ چھِ تھوڑا سُہ گژھان نہ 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 سون بَچہِ گوٚژھ نہٕ پَتھ روزُن تَمہِ وِزِ کیٛاہ چھِ گژھان پیرَنٹ چھِ تھوڑا بہت بَچَس ہاوان وہاں پے تَتِنَس چھِ مےٚ باسان یہِ چھِ رِیَل چیک چھُنہٕ گژھان بیٚیہِ چھُنہٕ بَچہِ مطلب مےٚ چھُنہٕ باسان یہِ چھُ پرٛوسٮ۪س چھُ صحیح کیٛازِکہِ اَتِنَس چھِ تھوڑا بہت چھِ اَتِنَس بِلکُل میم کینٛہہ المیہ چھُ یہِ تہِ کہِ پیرَنٹسٕے چھِ بَچَن ہُنٛد پیپَر ایٚگزیکٹلی نہ حظ آز حظ چھِنہٕ أمۍ اِمپرٛوٗمٮ۪نٛٹ گٔمٕژ ہینٛڈ رایٹِنٛگ اِمپرٛوٗمٮ۪نٛٹ چھِ أمِس گٔمٕژ ییٚتٮ۪تھ زَن ٹیٖچرَس پاے چھےٚ کہِ أمِس بَچَس ہیٚکہِ نہٕ ییٖژاہ اِمپرٛوٗمٮ۪نٛٹ ٹیٖچَر چھُ بہتر جج بِلکُل کیٛازِ تٔمِس چھِ آسان پاے مےٚ کُس بَچہِ چھُ تٔمِس کوٚتنَس تام چھِ علمِیت کَمہِ چیٖزٕچ چھَس پاے کَمہِ چیٖزٕ کیٛازِ تٔمِس چھُنہٕ آسان ؤری دیُتمُت تٔمِس تٔمِس چھِ پاے آسان کیٛازِ ٹیٖچرٕے چھُ سُہ اکھ بیسٹ ٹوٗل یُس بَچَس جج ہیٚکہِ کٔرِتھ اِویلویشَن یُس أسۍ ایٚگزامِنیشَن چھِ ہٮ۪وان سُہ چھُ اکھ پرٛوسٮ۪س سُہ چھُ کٔرِکیوٗلَمَس منٛز دیٹ اِز اِمپاٹَنٹ کَمپونَنٹ مگر بہتر جج چھُ آسان اکھ ٹیٖچَر تٔمِس چھِ پوٗرٕ آسان پاے کلاسَس منٛز کٔمِس بَچَس کۭژاہ نالیج کیٛازِ جوٗرِنٛگ سٹڈیٖز جوٗرِنٛگ ٹیٖچِنٛگ تٔمِس چھِ پاے کٔمۍ بَچَن کوٚر اَنڈَرسٹینٛڈ کٔمۍ بَچَن کوٚر نہٕ اَنڈَرسٹینٛڈ بِلکُل وۄستاد چھُ سُہ اکھ شخصیت یُس پانہٕ بادشاہ چھُنہٕ آسان کینٛہہ مگر ہمیشہِ چھُ یی یَژھان کہِ میون بَچہِ گژھِ بادشاہ بَنُن سر تۄہہِ نِش یَژھو زانُن یۄس یہِ نِو پالسی ایجوکیشن 2020 آیہِ اَتھ منٛز کیٛاہ چھُ ایٚگزامنیشنُک رول بَڑٕ اہم سوال پرٛژھوٗ تۄہہِ یہِ چوٗنٛکہِ وٕنکیٚنَس چھُ بَڑٕ چرچہٕ سوسایٹی منٛز تہِ امیُک پرٛٮ۪تھ جایہِ چھِ یہِ ڈِسکس گژھان کہِ مُختٔلِف حوالو کیٛاہ چھُ اَتھ پالسی منٛز تہٕ اِمتِحان چھُ بہرحال اکھ اہم کَمپوننٹ یہِ مےٚ گۄڈَے ووٚن یوٚتانۍ ایٚگزامنیشن ہُنٛد تعلُق چھُ چوٗنٛکہِ اکھ ٹرٛینڈ اکھ چھُ وٕنکیٚنَس تھرٛوٗ آوُٹ وٲرلڈ چلان کہِ شِفٹ چھُ وٕنکیٚنَس ایجوکیشنَس منٛز آمُت نیٚبرٕ آو گۄڈَے یوٗرپَس منٛز گۄڈَے اَمریٖکاہَس منٛز وغٲرٕ یُس اَسہِ سٲنۍ ایجوکیشن چھِ یہِ چھِ نالیج بیسڈ بِلکُل أسۍ چھِ روٹ میمری پٮ۪ٹھ زیادٕ زور دِوان بَچَس کیٛاہ چھُ یاد أمِس کوٗتاہ پوٚر یہِ گژھِ اِمتِحانَس منٛز پاس گژھُن حالانکہِ یہِ چھُنہٕ ایجوکیشن کینٛہہ ایجوکیشن چھُ مےٚ کۭژاہ چھِ اَنڈرسٹینڈِنٛگ بہٕ کوتاہ چھُس یہِ پَنٕنۍ تعلیٖم ہٮ۪کان رِیَل لایف سُچویشنہِ منٛز اِستعمال کٔرِتھ یہِ چھِ ساروی کھۄتہٕ بوٚڑ شِفٹ یُس وٕنکیٚنَس آمُت چھُ تہٕ ییٚتہِ تہِ سپٕز یَتھ مُلکَس منٛز تہِ یہِ کوٗشِش واریاہ کہِ یُس 2005 منٛز نیشنل کٔرِکیوٗلَم فرٛیم ؤرٕک آو تَتھ منٛز آیہِ یہِ کوٗشِش کَرنہٕ کہِ بَچہِ کٔڑۍہُن سا روٹ میمری نِش الگ یِم ہسا اَنڈرسٹینڈِنٛگ پٮ۪ٹھ دِیِو سا زور أمِس آو اَسہِ کَتھ سَمٕجھ سُہ کٔرِو میٹر مِثال کے طور پر أسۍ چھِ وَنان نیوٗٹَنٕز لا پرٛژھو أسۍ کٲنٛسہِ تہِ بَچَس أمِس چھُ ٹِپ آف دَ ٹنٛگ یاد مگر اگر أمِس أسۍ پرٛژھو کہِ سانہِ زندگی منٛز کیٛاہ چھُ اَمیُک ایپلِکیشن کیٛاہ چھُ تٔمِس چھُنہٕ سُہ پَتہ یہِ لٔرنِنٛگ چھَنہٕ وٕنکیٚنَس لگان دُنیاہَس منٛز کُنی تہٕ یُس یہِ نیشنل پالسی آن ایجوکیشن چھُ یِمو چھُ بَڑٕ اَتھ پٮ۪ٹھ کٲفی زور دیُتمُت کہِ یُس ہسا یہِ چھُ چوٗنٛکہِ اِمتِحان چھُ اِویلویشنُک اکھ ساروی کھۄتہٕ بوٚڑ ذٔریعہٕ اکھ اَمی سۭتۍ چھِ اَسہِ لگان پَتہ کہِ أسۍ کَتٮ۪تھ چھِ سون سِسٹم کَتٮ۪تھ چھُ سون بَچہِ کَتٮ۪تھ چھُ یِمو چھُ اَتھ پٮ۪ٹھ زور دیُتمُت کہِ روٹ میمری یُس چھُ یہِ کٔرِو سا ختم بَچَس ہیٚیِو ایٚگزام اِوٕن یِمو چھُ رِکَمنڈیشن کٔرمٕژ کہِ اگر أسۍ وٕنیُک تام اینولی ٲسۍ ہٮ۪وان یہِ کٔرِو سا 6 منتھلی یعنی یُس سیمِسٹر ٹایپ أسۍ ہایر لیولہِ پٮ۪ٹھ کران چھُ یونیورسٹی لیولہِ پٮ۪ٹھ ؤریَس 2 ایٚگزام سُہ گژھن وۄنۍ بٔنمہِ لیولہِ پٮ۪ٹھ ایز پر دِس تہٕ بیٚیہِ زیادٕ زور دِیِو اَنڈرسٹینڈِنٛگ پٮ۪ٹھ سِکِلزن پٮ۪ٹھ ہُنر کوتاہ چھُ بَچہِ ووکیشنل ایجوکیشن کیٛاہ چھِ أمۍ سٕنٛز تہٕ یہِ کِتھ پٲٹھۍ کَرِ اِمپلِمنٹ بہٕ وَنو تۄہہِ ژھوٚٹ مِثال اکھ آٹو موبایل اِنجیٖنیر چھُ مےٚ ہمساے أمِس اگر پَنٕنۍ گٲڑۍ گژھِ خراب یہِ چھُ واتان میکنِکَس نِش میکنِک چھُنہٕ زٕہٕنۍ سکوٗل گوٚمُت تعلیٖم چھِ أمِس نِش ڈِگری چھِ أمِس نِش مگر ایپلِکیشن پارٹ چھُ أمِس نِش ہُہ چھُ کارخانس پٮ۪ٹھ بیوٗٹھمُت أمِس نِش چھُ سِکِل سُہ چھُ کارخانس پٮ۪ٹھ بیوٗٹھمُت تٔمۍ چھُ ٲرَکھ پانَس وولمُت تٔمۍ چھُ اَصٕل تعلیٖم ہیٚچھمٕژ نٔمِس نِش چھِ ڈِگری مگر نٔمِس نِش چھُنہٕ ایپلِکیشن پارٹ کینٛہہ ہُہ تہِ چھُ اِنکَمپٕلیٖٹ یہِ تہِ چھُ اِنکَمپٕلیٖٹ حالانکہِ نٔمِس ٲسۍ 8 ؤری یا 15 ؤری یا 20 ؤری اَتھ منٛز دِتمٕتۍ یہِ گوٚژھ بہتر أمۍ سٕنٛز گٲڑۍ گٔژھ نہٕ أمۍ سٕنٛدِس کارخانس پٮ۪ٹھ واتٕنۍ اِوٕن ہُے گوٚژھ نہٕ أمِس نِش ہیٚچھنہٕ یُن مگر چوٗنٛکہِ یُس یہِ گیپ چھِ ایٚکچُوَل لٔرنِنٛگ تہٕ رِکوایَرڈ لٔرنِنٛگ منٛز یُس یہِ گیپ چھُ ایپلِکیشن پارٹَس منٛز تہٕ نالیج پارٹَس منٛز
ये ब्रिज छ वारिया ये प्रॉब्लम करा यम सुई छ वजह कि अस छन हेकान सु इंप्रूवमेंट एजुकेशनस मज करित कि वेस्ट कैज गो ब्रोट या अमेरिका कैज गो ब्रोट बिकॉज ऑफ कि तिमन ओस एजुकेशनल सिस्टम स्ट्रांग तिमन युस त इजादात इन्वेंशनस छ डिस्कवरी छ इट इज बिकॉज ऑफ देयर एजुकेशन अस क्या चाइनीज पे मोबाइल अन्न खतर गसान अस क्या प्रॉब्लम अस क्या टीवी पेवान जापानुक इस्तेमाल करन तिक्याज तमो एजुकेशनस मज कर्मज तरक्की तमो यम चीज बनैमित तमो एनालिसिस कर्मज तिहुंद एजुकेशन रलित जमीनी सतह सहित तुहद स्टूडेंट तिहदो यूनिवर्सिटी पे यम डेवलपमेंट गछान यम रिसर्च गछान मौजूद रिसेंटली ब परान कि युस नव नेशनल पॉलिसी ऑफ एजुकेशन आई 20 अत मन ज्यादा स्ट्रेस आमुत दिन रिसर्च वर्कस पे मतलब ये अस परो तथ सती सती रिसर्च त करन तथ सती सती मतलब अस मैक्सिमम क्या कर बुकिश नॉलेज दिवान बच्चस अस बुक परान सू बच्चस वनान ये बुक पे ये किताब पे हसा ये लिखित सू पर्नावान तिम बोजान दैट इज ऑल मगर एक्चुअल कि यह पर्नावो बच्चस तिम चीज करनावन एक्टिविटी बेस्ड ये बच्चे पाने एज अ रिसर्च स्कॉलर काम कर लोअर लेवल पे मतलब रिसर्च दिमागस मज पीजी लेवल हाँ पीजी लेवल पे अत पॉलिसी मन युतनस ताम मेन अंडरस्टैंडिंग अत मन कि रिसर्च वर्कस पे दियो सा ज्यादा ध्यान प्लस अत मन वोकेशनल एजुकेशन मतलब तिम चीज बच्चन हेचनावन यथ मज तिम कुन हदस तान गस पान क्या करन मतलब डिपेंडेंट गस न रोजन कंस पे यमन तिस नॉलेज दिन कि यम गस पगा दपन अगर ये चीज खराब गो या इत पे ठीक कर मतलब ये नॉलेज न न्यूटन्स लॉ या बाकी चीज फोटोसिंथेसिस या कह पर्नावान बच्चस तिमन या इवन लैंग्वेज पर्नावान बच्चस तिमन छन प्रॉपरली पाई आसान कि कतनस कुस वर्ड या कुस वोकैबुलरी यूज कर मतलब अत मन ज्यादा स्ट्रेस आमुत दिन रिसर्चस पे वोकेशनल एजुकेशनस पे बह वनो पन बचपन स्कूल मतलब मे स्कूलिंग कर्म थ्रू विश्व भारती तक पीरियड आसान हफ्तस मज दोन दोहनस आसान वर्क एक्सपीरियंस क्या आसान तथ मज क्या हेचनावान मे असल पे याद तथ मज हेचनावान निटिंग स्टिचिंग यम चीज मतलब पेपर मशी हेचनावान पत सोचान मतलब अमिक फन क्या यपर एकेडमिक्स करान तो अत क्या अत सर मतलब इतनी लोअर लेवल पे क्या अत सर मगर वनकस समझ कि वर्क एक्सपीरियंस सान खतर वारिया इम्पोर्टेंट क्या वनकस मे पाई कि ना कित पे क्या स्टिचिंग कित पे कर टेलरिंग क्या गो वट एवर मतलब यम चीज अत ज्यादा स्ट्रेस आमुत मेन रिसर्च वोकेशनल एजुकेशन सो दैट कि बच्चे गोस न पगह बंद गसन कि मे क्या करन तो सर बयस मौजूद तय वनो ये नेशनल पॉलिसी ऑन एजुकेशन 20 अतमुक पैराग्राफ मे कि ब्रोट किन इवैल्यूएशनस पे द एम ऑफ असेसमेंट इन द कल्चर ऑफ आवर स्कूलिंग सिस्टम will shift from rote memorization skills to one that is more regular and formative, more competency based go जो करके इंसान सीखे tests of higher order skills such as analysis, critical thinking, सोच विचार and conceptual clarity. Application of knowledge is real life situations. यह लिखा नेशनल एजुकेशन पॉलिसी 20 यथ मुतलिक सन एग्जामिनेशन कित गसन आसिन जो डिटेल्ड अलबत्त कह मेन चीज ये मे ब्रोट किन वन चूंकि युतान एजुकेशन रियल लाइफ सत रलो मिक्स करोन तोतान हेकोन तम चीज अचीवमेंट करित कि अत मज एग्जामिनेशन अत मज बड़ अहम टूल एग्जामिनेशन सिस्टम त गस बदलुन आगो इम्तिहान हुन यह बोर्ड वनकस बोर्ड डिबेट कुन साथ हेको अत मौजूस पे कत कर एग्जामिनेशन सिस्टम रिवायती सह सन चीज हेका टेस्ट कर यानी गोस बच गसन टेस्ट कि यह क्या जिंदगी यह सोसाइटी मज फिट यमिस गोस न ऑटोमोबाइल इंजीनियर गसन कि डिग्री होत मैकेनिक्स नश गसन अस नश कयदा मैकेनिकल इंजीनियर यम गरिक काम पाने करान कयदा
1%, 2%. बकन मैकनिक पेवान बिल्कुल यानी यह एजुकेशन टच गसान जिंदगी कहीं यूतान एजुकेशन जिंदगी से टच गस कह तोतान नेर सोन मकसद कह तो अम खतर सारे खुद बोड़ अहम हथियार कि एग्जामिनेशन सिस्टम थोड़ा अत मज बे तब्दीली आन जरूरत तो बे बहरहाल अहम कंपोनेंट उस कंटिन्यू पे कर सर बहसत रिसर्च ऑफिसर ठीक है बह वनो तुम कि वारियान वालदैन हुंद मुतालबु यह कि बच्चन गन मास प्रमोशन दिन तथा बसान कि अम सत बच्चन सो बुनियाद बनान तथ क्या ददार वातान मास प्रमोशन अत पे मे गो शेर अख याद बच्चों के नाजुक हाथों को अब चांद सितारे छू लेने दो बच्चों के नाजुक हाथों को चांद सितारे छू लेने दो 2-4 किताबें पढ़ कर ये हम जैसे हो जाएंगे अगर हम सने पे 4 किताब पर हम लागन कुने मास प्रमोशन क्या फन मे वो अद आ गई अंडरस्टैंडिंग बा गई नॉलेज वनस युस एग्जामिनेशन गसान कॉम्पिटेंसी एग्जामिनेशन कुन नौकरी खतर सिविल सर्विस खतर नीट खतर JEE खतर अत साइंस क्वालिफिकेशन जरूरत क्वालिफिकेशन सिर्फ अत वातन खतर आपको 75% मार्क्स चाहे 12th में नीट में बैठने के लिए या 60%, ये वहाँ तक जाने का रास्ता है लेकिन ये क्वालिफिकेशन आपको वहाँ ज़रूरत नहीं आएगी ये लगी नहीं तक ज़रूरत तत वुचन ऐ क्या अंडरस्टैंडिंग है आपने कितना पढ़ा है बचपन से आपके पास कितना इल्म है आपके पास कितनी अंडरस्टैंडिंग है आपने तालीम को किस हद तक अपने अंदर समो लिया है ये सह लेवल ऐसी तुम वो कह एग्जामिनेशन वनस मॉडर्न वर्ल्डस मज कहें डायरेक्ट सर्टिफिकेट पे नी सह वक्त सह मकलो अगर कुछ जाए ग्रेजुएशन करे तस छाना यह लगे ना कुन तस पुलिस सोजान गर ऐ तलीम सह फलन जाए नौकरी प्यारान अब वो जमाना गया वनस मसल कि वनस यह क्वालिफिकेशन सर्टिफिकेट BA MA MSc 10+2 यह कुन जाए वातन खतर मगर यह चान खतर यह वातन कुन नौकरी मज कह वातन कुन सिविल सर्विस मज अम खतर गि नॉलेज अंडरस्टैंडिंग अम खतर गि पन कॉम्पिटेंस अम खतर गक स्किलफुल अति हेक अजकिस दुनिया मज मुकाबल कर तुम वो अक्सर तजुर्ब गमुत कि यम टॉपर मुख्तलिफ क्लासों मज ना 10th 12th 11th बम नीटस मज अथे बिल्कुल सर तक अंडरस्टैंडिंग लेवल वो चेक गमस गोड नॉलेज बेस्ड स्कूल सिर्फ वो मार्क्स कपर करो गेन इसलिए मास असल कत रोज ना तुस अति मास प्रमोशन मसल रूद ना अति मास प्रमोशन सत गोस बहुत 9th परान बह खोतस 10th मे बदलाव सर्टिफिकेट कागज वर्क बदलाव मे मगर अम आये मे एजुकेशन अम आये मे अंडरस्टैंडिंग यह ना फन कह यह गलत फहमी चूँकि कह हालात गई कि मजबूरी कन टाइम मगर बसित नुकसान बच्चस अस पज टोटल अत पे रिले कर क्या गई मास प्रमोशन गन बच्चस यूतान चेक गई बच यह 10वीं क्लासस लायक यह 11वीं क्लासस लायक यह 12वीं लायक बिल्कुल सर ब्याख सवाल बहसत एजुकेशन स्कॉलर या तुम तक अमुक जवाब सही पे दिख वुचान कि अक्सर बच्चन करान सिलेबस रिडक्शन ठीक है यम चैप्टर्स पढ़ कि हमने डिलीट कर दिए तो बाकी एग्जाम दिन अमुक क्या असर रोजान तुम बासान कि स्कूल वल तिमन पजन पे तम चैप्टर्स हम ब्रोह कुन बह वनो तह कत चैप्टर डिलीट कर बिल्कुल यह मानियो तुम बेसिक मतलब बेसिक कॉन्सेप्ट यह तथ वार वार मॉडिफिकेशन मगर कुन विज कह चैप्टर तुथ यह पज पे बेसिक अगर सह डिलीट करो बच्चस सह कॉन्सेप्ट रोजान बिल्कुल से फॉर एग्जाम्पल जन मे पार्ट्स ऑफ प्लांट्स बह सन सह डिलीट कर सह टॉपिक बह दप नसा यह पढ़ो न कहें क्या वन टाइम यपर पर्नावक बच्चे फोटोसिंथेसिस तमिस कति समझ कि फोटोसिंथेसिस कपर यी तमिस समझ ये जन तमिस पर्नोमुत लीफ क्या गो प्लांटस डिफरेंट पार्ट्स क्या तिमन क्या फंक्शन यम चीज यम डिलीट करान या तुम वन तुम वनो वनी मास प्रमोशन चलो वनो हालात पैंडमिक वट एवर क्या हालात प्रमोशन गई मगर तुम वन मे अगर प्रमोट करो बच्चे हर वरी अकिस क्लासस विदाउट चेकिंग कि अम क्या पोर
तमिस कति आसन तिम बेसिक कॉन्सेप्ट्स क्लियर गमत तमिस मा गसन तिम क्लियर की पत युथै सु कुन लेवल पे छु वातान तमिस येल प्रश्न छु यवान तल सा बच्चा ये बैठवान तमिसन पाई आसान सु छु हेकान जवाब दे बिल्कुल बहरहाल छु वारिया वसी मौजू त मगर वक्त छु नास निश कहिन मे छु उम्मीद जे साने नाजरीन आस ये कथ बोजमज के बहजत वालिदैन सोन क्या रोल छु अस क्या पज करून नाजरीन छु उम्मीद त आसो यम कथ याद थाय मज इंशाल्लाह सब दे बेस प्रोग्राम्स में बे मुलाकात त ताम तुह त खुदा सवाल